जय जोहार, मैं दुखित निर्मलकर, सीजी के वासु व्लॉग में आप मन के स्वागत है। आज फिर एक नया वीडियो लेके आए हन और उम्मीद करथन कि आज की वीडियो आप मन ला बहुत पसंद आही। संगवारी हो, ले शुरू हो गे मया के कहानी पिक्चर, जहाँ शूट होए हे, जेन टेंट हाउस के जो सीन दिखाए गए हे, वहाँ हमन आए हन आज, और आप मन ला दिखाथन वहाँ के शूट कैसे होए हे, और बात भी करबो दुकान वाले भाई से, हमन मिलिस हे अभी। तो चला आगे के वीडियो में बने रहो। वीडियो अच्छा लगी तो वीडियो ला लाइक करू, हमारे चैनल ला सब्सक्राइब करू, ज़्यादा से ज़्यादा कमेंट करके बताहू कि आज की वीडियो कैसे लगिस हे। मैं कैमरा घुमा के आप मन ला जो है दुकान ला दिखात हूँ मैं, हाँ, टेंट हाउस के, जहाँ अमलेश नागेश कहा जाए मालिक के किरदार कर रहिस हे, टेंट हाउस के जेन मालिक रहिस हे, ओकर जहाँ शूट होइस ओला मैं आप मन ला दिखात हूँ। तो देख सकत हव, ये टेंट हाउस हरे, जहाँ अमलेश नागेश जो है मालिक के रूप में शूट होए हे। और ये वो गाड़ी हरे जेमा शूट होइस हे, देख सकत हव, यही में जो है वो टेंट हाउस के सामान मन ला डोहारा है। और ये जो है टेंट हाउस के शूट जो है होए हे, देख सकत हव। ये टेंट हाउस हरे, देख सकत हव, रात के जब अमलेश नागेश ह शटर ल उठा के गोठाए बर आवा हीरोइन करा, त ही शटर ल उठावा है। और ये जो कहा जाए संस्था है, कसडोल में है। देख सकत हव, यही टेंट हाउस हरे, जेमा पूरा शूट होए हे। टेंट हाउस के जो सीन दिखाए हे, वो यही टेंट हाउस हरे। जय जोहार भैया। जय जोहार। आप मन के शुभ नाम? राकेश कुमार पैकरा। पूरा साथी आप मन के है नहीं, एमन? हाँ भैया, का नाम है आप मन के? तुलसीगढ़ पवार। खास कसडोल के हो? जी। देख सकत हव भाई मन ह। आप मन ह भाई? किशन कुमार पैकरा। लक्ष्मी नारायण पैकरा। अउ शूट होय तेला देखे भाई? यस। काबर इहें काम करता था, है नहीं? हाँ। देख सकत हव पूरा भाई मन हे। इहो है 4-5 दिन। 5 दिन तक चले शूट। हाँ, हाँ। यार, 200-250 बत्ती से तेल नहीं, बोलो, बस 150। देख सकत हव, ये टेंट हाउस हरे। देख सकत हव, ये शूट होए पूरा अमलेश नागेश के, जैसे टेंट हाउस के ये दिखात रहिस हे, ओकर पिताजी, ओकर जो सीन दिखावे, यही दुकान में होए, देख सकत हव, यही काउंटर में बैठा है रे। अरे, यही टेलीफोन हरे, जब रात के फोन आवे, नोटिस ये घर नोटिस होगा भैया, रात में फोन आवे तो लड़की करा हिंग गोठावे। जैसे हीरोइन ला टाइम दे रहा है कि मैं 10 बजे रात के फोन करूँ, ऐसे कहा है, तो जैसे जस्ट आके उठावा है और रात के यहीं में बैठ के हम बात करें, तो यही टेलीफोन हरे, देख सकत हव। और ये काउंटर में बैठे रहा है अमलेश नागेश के पिताजी के जो किरदार करिस वो अमलेश नागेश है, और रात भर यहीं में बैठ के जो है शूट होए, देख सकत हव, ये टेंट हाउस है। का नाम है भैया आप मन के संस्थान के? राज टेंट हाउस, कसडोल। राज टेंट हाउस, कसडोल, देख सकत हव। और यही शटर ला जो है बार बार उठावा है, रात के आके उठावा है और फोन ला आप मन ला दिखाए हैं, फोन में जैसे लोड करके लेके जावा है, देख सकत हव, ये मेर ले जो है लोड करके लेके जावा है। तो ये सामने के दुकान है, दिखा है, जब शूट होए था, श्री राम हार्डवेयर दिखित हवय। और ये रद्दा ल आवा इसे, और रात के साइकिल ला खड़ा करा यही मेर, और शटर ला उठावा है, देख सकत हव, ये टेंट हाउस हरे। देख सकत हव, ये में जो है काउंटर में बैठे रहा है अमलेश नागेश ह, और जैसे भैया बैठे वैसे ओकर पिताजी भी बैठे रहा है और हिसाब किताब करत रहा है अपन। और ये वाले टेलीफोन हरे, देख सकत हव, ये में जो है फोन आए हीरोइन के, ईशा घोष के। तो ये टेंट हाउस हरे, देख सकत हव आप मन ह। वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। वीडियो अच्छा लगिस हे तो वीडियो ला लाइक करो, हमारे चैनल ला सब्सक्राइब करो और ज़्यादा से ज़्यादा कमेंट करो। और भैया पिकअप ला चलात रहिस जब शूटिंग होवत रहिस था। का नाम है भैया आप मन के? अमरनाथ होटल। और कई दिन तक चलिस भैया शूटिंग है? 5 दिन। 5 दिन चलिस, 5 दिन आप मन रहे साथ में, इसे हुआ था। और देखे पिक्चर ला भैया, देखे हो? नहीं देखे, आज फोन कर रहे थे लेकिन जाना है। हाँ, हाँ। आज फोन करे थे मोर बेटा, हाँ। हाँ, हाँ। जब फिल्म बनाए थे, आप बुलाए रहे थे आज, इसका कहते हाँ, देख सकते हो, यहाँ कर्मचारी मन भी जो है शूटिंग में भाग ले रहिस हवय। भैया गाड़ी जो पिकअप में जैसे लोड करके लेके जावे टेंट हाउस के सामान मन ला, पर्दा है और बर्तन भाड़ा, कुर्सी और जैसे टेंट मन ला, तो ओमा जो है भैया पूरा किरदार निभाए है।